तेकर सेती त पैसा होही त घलो देवन वो। हाँ, त इसने रोबे के मैं जानत रहें, त छाता मांगे हस, अउ ओकर बाद पैसा मांगत हस, नहीं दन तैला। भागे जग ले, हमन ह कोचिंग जात हन रे पढ़े बर। वाह दीदी, तुमन कोचिंग करथव? एक नंबर दीदी, महू जब बड़े होहूं न, त एक दिन महू एक नंबर कोचिंग जाहूं, मस्त पढ़े तहां डिप्टी कलेक्टर, कलेक्टर, एसपी, उसपी बनहूं मैं। वाह रे रोगहा, नानचन मुंह में बड़े बड़े बात करत हस रे। हमन ला देख ना, 3 साल हो गए तैयारी करत, एक ठो व्यापम के नौकरी नहीं निकलत हे, अब तहन डिप्टी कलेक्टर बनहूं कहत हस। त दीदी, तुमन गधी हो, हम ह देखबे एकदम होशियार हन। मैं कक्षा दूसरी में एकदम 46% पाए हंव, अव्वल आए हंव अपन स्कूल में। वाह रोगहा, स्कूल के होशियारी ह इहाँ कोचिंग में नहीं चले रे। बड़े बड़े मन ह करेला खा के बीजा नहीं हे, एहे करे, त तैं ह एहे करहूं कहिथस। रोगहा नहीं तो, जा, तैं घर जा भैया, मैं तो दाई ल बताहूं मैं। ए, पाँव जोड़ा दीदी, मोर दाई ल मत बताबो, नहीं तो मोला कुटेला कुटेला ठठा डरही, तोर पाँव जोड़ा।